खूबसूरत शायर राजा खटी जो मोकिलियल संदुस गज़ल। लबन लाली हसीन चेहरो बदन चहंबक मुंडी ते टिक। लबन लाली हसीन चेहरो बदन चहंबक मुंडी ते टिक। नके नथड़ी हथे बानी कने झुमक मुंडी ते टिक। हंधे मागे थी मशहूरी कलाकारी भला भाई। समूरी सूं छा गाया संदुस चीचक मुंडी ते टिक। अला साईं सणाई कर सजण के आण दर मुंहिंजे। दीदी आ वई केडी सजन जी सिक मुंडी ते टिक। बदी आहे वई केडी सजन जी सिक मुंडी ते टिक। पतर हाणे घणा लगंदा संभालियो बाग के माली। अंबन ऐं बेर ते जुबन ॾिनी दस्तक मुंडी ते टिक। थिए ग़लती मगर पोइ बि रहे सरसी मिठा तुंहिंजी। चुमे मुंहिंजे मथां तुंहिंजो ॿियो जो चक मुंडी ते टिक। वठो भल साख मस्जिद में असांजी दिलि बुरी नाहे। मुंहिंजी हर साख बेमाना अव्हांजी हिक मुंडी ते टिक। बदी सिफ़ आशिक़ आहे अकुल वारो भॼी वेंदो। इमामत मोहब मिठड़ी जी बिना कंहिं शक मुंडी ते टिक। हुई ताड़े पई ताड़ी गिलासन में भरी ताड़ी। हणी ताड़ी ॿिनी पीती उहे ॿई ढुक मुंडी ते टिक। ॾिठा जंहिं ॾींहं खां आहिनि असां मदोश ई आहियूं। नशीला नेण निर्मल जा नज़र नाज़क मुंडी ते टिक। जमाने जा नशा लहंदई खटी का चीज़ खाई छॾ। इहो नायाब हिकु नुस्ख़ो अथई बेशक मुंडी ते टिक। लबन लाली हसीन चेहरो बदन चहंबक मुंडी ते टिक। नके नथड़ी हथे बानी कने झुमक मुंडी ते टिक।